भाई लोग आज हम बात करे वाला बानी रेडमी नोट 12 प्रो 5G फ़ोन के बारे में। प्लस वाला ना ये केवल प्रो वाला जो फ़ोन बा वही के बारे में हम बात करे वाला बानी। देख लो भाई लोग ये फ़ोन में तो काफ़ी सारा फीचर हमारा अच्छा लागल और काफ़ी सारा फीचर इनमें कम बा और उतना अच्छा ना लागल, मज़ा ना आयल। तो चलो भाई लोग आज के वीडियो में सब कुछ देखल जाए कि फ़ोन कैसन बा, लेवे के चाहिए कि ना लेवे के चाहिए, और थोड़ा ओवर प्राइस लागल ओकरो बारे में बताएं कि काहे ओवर प्राइस लागल, सब कुछ जाना लोग आज के ई वीडियो में। तो भाई लोग सबसे पहले जान जाइए हमनी के एक डिस्प्ले के एमे तालु के 6.67 इंच के फुल एचडी प्लस ओएलईडी डिस्प्ले रहे के मिली, जोन की 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा, 240 टच सैंपलिंग रेट बा, साथ ही मीडिया 10 प्लस वगैरह सपोर्ट भी देखे के मिल जाई, 919 ब्राइटनेस बा। डिस्प्ले क्वालिटी काफ़ी हद तक अच्छा बा और इन डिस्प्ले फिंगरप्रिंट डाला रही तो मजा आ जाए, लेकिन एमे साइड माउंटेड फिंगरप्रिंट डाला बा तनी मजा ना आई। तो देख लो भाई डिस्प्ले क्वालिटी ठीक ठाक बा यार, नॉर्मल बा और एमोलेड डिस्प्ले बा और क्या चाहिए। देख लो भाई लोग एमे प्रोसेसर ई फोन के कोनो खास अच्छा नहीं है। एमे लागल बा मीडियाटेक का डायमेंसिटी 1080 वाला प्रोसेसर, जो कि 6 नंबर बेसिक प्रोसेसर बा, न्यूली ही लॉन्च होइल बा, ज़्यादा दिन पुराना ई प्रोसेसर नहीं है। ई प्रोसेसर कोनो खास अच्छा नहीं है, गेमिंग खातिर तो बिल्कुल ही अच्छा नहीं है, नॉर्मल यूज खातिर बेहद ही अच्छा बा। हाँ नॉर्मल में गेमिंग कर सकता लोग, बिल्कुल दिन भर गेमिंग नहीं लोग कर सकत, तो ई मत समझिए लो कि गेमिंग खातिर फोन बनल बा। हाँ नॉर्मल टास्किंग वगैरह कर लोग सही बा, तनी हीटो ई प्रोसेसर होला, ई बात के तालों के समझे के चाहिए। भाई लोग एमे लागल बा 5000 mAh के बैटरी और साथ ही में 66 वाट के फास्ट चार्जर रहे के मिल जाए। तो हमरा ई बात देखते हुए काफ़ी हद तक अच्छा लागल कि 5000 mAh की बैटरी दिले बा, 66 वाट के फास्ट चार्जर दिले बा, 120 वाट के चार्जर के कोनो भी जरूरत नहीं है। तालो का फोन बहुत ही आसानी से 1 घंटा के करीब में फुल चार्ज हो जाई और एक बार चार्ज कर ले बोलो तो एमोलेड डिस्प्ले बा, जवना की वजह से कि तालो का दिन भर के तो बैटरी बैकअप नॉर्मल यूज पर दिए दी। अगर ज़्यादा यूज करता रहो लोग तो फिर 3-4 घंटा तक ही दे पाई। कोनो फोन हो गल भाई उतने देला, गेमिंग करता लो तो उससे अधिक ना दी। तो भाई बैटरी बैकअप भी वैसे रेडमी के सही रहेला और ठीक ठाक हमरा ई लागल एक बैटरी। भाई लोग एगो फोन लेनी जा हमनी के तो सबसे ज़्यादा देखनी जा में कैमरा, तो टेंशन मत लो, कैमरा क्वालिटी भी तो लोग जान जा लोग। एमे तारा लोग के बैक में 50 MP के प्राइमरी कैमरा, साथ ही में 8 MP के अल्ट्रा वाइड और 2 MP के माइक्रो कैमरा लागल बा, 16 MP के फ्रंट में कैमरा लागल बा और बैक वाला सिर्फ प्राइमरी कैमरा के ही क्वालिटी अच्छा बा। साथ ही में अल्ट्रा वाइड जो 8 MP के बा ओकर जरूरत ही ना रहा, उ दिले बा चुतिया बनावे खातिर, ओकर क्वालिटी घटिया बा। 2 MP के माइक्रो कैमरा के जरूरत ही नहीं है, केहू इस्तेमाले ना करेला। 16 MP का फ्रंट कैमरा काफ़ी ज़्यादा घटिया आवता फोटो। तो देख लो बैक वाला प्राइमरी कैमरा जो लागल बा सही बा, सोनी के सेंसर लागल बा और बेहद ही अच्छा बा। बैक वाला 50 MP के ही अच्छा बा, ओकरा साथ ही जो दूगो कैमरा दिल बा वो अच्छा नहीं है, फ्रंट वाला कैमरा भी अच्छा नहीं है। तो ई बात के तालों के समझे के चाहिए। देख लो भाई लोग जैसे बतानी साइड माउंटेड फिंगरप्रिंट बा, तनी अच्छा ना लगल, एमोलेड डिस्प्ले बा और साथ ही में इन डिस्प्ले फिंगरप्रिंट डाला रही तो और भी ज़्यादा मजा आ जाए। और इनमें तारा लोग के हेडफोन जैक वगैरह सब कुछ देखे के मिल जाए, डिजाइन भी अच्छा बा, लुक भी अच्छा बा और प्राइस तो नहीं हमारा ओवर लागल। 6128 वाला वेरियंट आ लोग के एमे पड़ी, सिर्फ 2 ही को वेरियंट में देखे के मिली, तो 6128 8 256 वाला सबसे हमारा बेस्ट लागल। 8 256 वाला लिया लोग मजा आ जाए। 6128 वाला लेता लोग तो तालों के पड़ी 25,000 के, 8 256 वाला लेता लोग तो तालों के पड़ी 28,000 के। तो देख लो भाई 2-3 हज़ार के अंतर में अगर मिल जाता 256 GB स्टोरेज तो वही लिए लोग, कोनो हम दिक्कत वाला बात ना करम। हाँ रैम यदि अधिक रही और स्टोरेज सेम रही तो हम ना के बिल्कुल ही कहती कि हाँ भाई लो लोग तो लोग 8 256 वाला। फिर भी देख लो भाई प्राइस हमारा काफ़ी हद तक ज़्यादा लागल, अगर ICICI के कार्ड भी लगा लेता लोग तब 3000 का डिस्काउंट दी, फिर भी 6128 वाला तार लोग के पड़ी 22,000 के। तो प्राइस हमारा बेहद ही ज़्यादा लागल। अगर एक दाम रही 20-21 हज़ार के करीब में तो मजा जाए, लेकिन प्राइस तनी ओवर बा। 21,000 के करीब में यदि ऑफर में मिल जाए तो फिर लिया लो, उससे अधिक लायक मत ले लो, बिल्कुल ही अच्छा नहीं है। एक से बढ़िया रेडमी K50 ले ले लो, भले ही कैमरा तनी एक से घटिया आई, बैक वाला तो सही है लेकिन फ्रंट वाला तो एक घटिया ओकरो घटिया बा, फिर भी तनी बैक वाला तनी एक सही आई ओकरा से। लेकिन ओकर जन प्रोसेसर लागल बा अच्छा लागल, भले ही में एमोलेड डिस्प्ले नहीं दिले लेकिन 144 Hz रिफ्रेश रेट दिले बा, गेमिंग खातिर बिल्कुल ही अच्छा फोन बा और बहुत ही अच्छा चलता भाई। हम बहुत दिन से इस्तेमाल फ़ोन करेनी, बेहद ही अच्छा बा रेडमी के, काफ़ी हद तक अच्छा बा। और के में के जौन होला ना, तो ई बात तुम लोग समझ जालो कि बेहद ही अच्छा होला फ़ोन, जो रेडमी के में के सीरीज होला बेहद ही अच्छा होला। तो तुम लोग समझ सकता भाई फ़ोन अच्छा बा और ई कोनो खास अच्छा नहीं है। देख सकता लो ताहा लोग के यदि विचार बनल बा तो ले सकता लो, कोनो दिक्कत वाला भी बात नहीं है ई फ़ोन के बारे में। देख लो भाई लोग ये कुछ रहा ई फ़ोन के बारे में जानकारी, कमेंट करके बताइए लोग ताहा लोग के वीडियो कैसे लागल। वीडियो अच्छा लागल तो ई वीडियो करिए लोग लाइक और अपना दोस्त में भी करिए लोग शेयर। तो चला लोग भाई लोग ई वीडियो के एजा करत पने समाप्त, मिलेम ताहा लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।